जाट की सुसराड़ में भाई ब्याह था, ब्याह था तो जाट का आगे नहीं हुंदा। हाँ जी, राम राम जी सारयां ने, स्वागत है आप सबका मेरे यूट्यूब चैनल पे। तो किसे हो भई सारे जने, उम्मीद करूँ हूँ सारे जने बढ़िया होगे, मस्त होगे, स्वस्थ होगे। तो भई आज मैं आप खातर फेर से प्यारे प्यारे और एकदम नए चटपटे से चुटकुले लेके आ गई हूँ। तो भाई वीडियो ने पूरी देखियो और लाइक शेयर कर दियो, और चैनल पे नए जुड़ रहे हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लियो, ठीक है? क्योंकि भाई बहुत मेहनत लगे है एक वीडियो। अपनी छोरी खातर रिश्ता देखण चल्या गया, तो गांव में किसे ने बताया कि भाई फलाणे फलाणे गांव में और रामधन का छोरा है, और भाई कसूता काम है। तो भाई उसके अच्छे 30-35 किल्ले आवे और दो ट्रैक्टर, हड़म्पर, थ्रेसर और देखो तो अच्छा शीशादार तीन मंजिला बंगला भाई उसके, सारा सौदा। अब छोरी का बाप तो गया राजी होके, जाके भई रामा किसना करी बैठ गए। बोल्या, "जी छोरे का रिश्ता ले ल्यो।" बोले, "ना ना जी, इब्बे छोरी का रिश्ता ना ल्यां, इब्बे तो छोरा बाळक है, उसके खेलण खाण के दिन है, इब्बे हम रिश्ता नहीं लें।" बोले, "चौधरी साहब देख ल्यो, बढ़िया काम है और भई बढ़िया बाळक है, पढ़्या लिख्या, म्हारी भी छोरी अच्छी पढ़ी लिखी है, रिश्ता ले ल्यो टाइम सिर ते।" बोल्या, "ठीक है जी, देख ल्यांगे।" तो बोल्या, "भाई बुलाओ अपने छोरे ने।" छोरे का नाम था भाई गोदू। बाप ने हेला मारया, बोल्या, "ए गोदू, बाहर आ।" अब भाई गोदू मोटे गिलास आला चश्मा ला रह्या और सूता उठ के आ नींद में, कते सिंगल हड्डी, काला जमा तवा का तैला ओढ़, और भाई मुंह पे माखी भिणभिणाण लाग रही, कसी नींद में कसूता उठ के आ रह्या। और नींद में आंख मसलता मसलता भाई आके खड़ा होग्या। बोल्या, "साहब, यो है छोरा।" बा छोरी का बाप ने एक बार नीचा ताई ऊपर ताई लखा के उसका माथा ठिणक्या, बोल्यो, "हो मेरी फूल बरगी छोरी, और इस कलूटे के हाथां में दूंगा मैं? ना ना, इसा जुर्म ना करूं।" फेर भाई देखे उन ट्रैक्टर कानी, उस कोठी कानी देखे, उन किल्यां कानी देखे, फेर उसका मन फलफलावे कि जिस्या भी है पड़्या रहेगा, कम ते कम मेरी छोरी तो राज करेगी। अच्छे 35 किल्ले, दो दो ट्रैक्टर, ट्राली, डंपा, थ्रेसर, सारा सौदा, ऊपर ते तीन मंजिली कोठी, मेरी बेटी तो राज करेगी। बोल्या, "जी ले ल्यो रिश्ता।" बोल्या, "ना जी, इब्बे ना ल्यां, इब्बे तो यो बाळक है।" कलड़ी सी छाती करके हाँ करी भाई उसने तो कि चल कोई ना, छोरी तो चैन पावेगी। छोरे का बाप बोल्या, "ना भाई, मैं इब्बे रिश्ता नहीं लेता साहब।" बोले, "कब ल्योगे तो?" बोले, "अभी और थोड़ा सा दिन बाळक है।" बोले, "न्यू कर, जब तक या ब्याह वाला होगा, जब तक इन्हें माखी चूस के खा लेंगी, फेर के इसका घंटा ब्याह करेगा तू।" एक बार भाई गांव में चर्चा चाल गई कसूती की, भाई गांव में सारे गांव वाले और लुगाइयां तो डरण लाग गए बहुत जोर के। तो भाई एक दिन एक प्रतियोगिता बना दी कि भाई आज न्यू देखांगे कि कितने तो लुगाई से डरण आले हैं और कितने नहीं डरण आले हैं, और फिर जो नहीं डरण आले होंगे ना, उन तै दी जाओगी इनाम। बोले, "अच्छी बात है भाई।" भाई पंचायत करके और कर दी घोषणा कर दी। तो भाई जो लुगाई तै डरण आले थे, उनकी तो भाई लैन लाग गई आगले गांव ताणी, दूसरा गांव टप लिया उनने तो। और भाई जो लुगाई तै नहीं डरण आली लाइन थी, उसमें एक बंदा खड़ा अकेला। देख दाख के गांव के सरपंच ने बोल्या, "भाई होगा फैसला सीधा सा, इसमें," बोले, "फैसला करण आली कौन सी बात है? यो अकेला है, यो नहीं डरे, और इसका बने है यो इनाम, और प्रतियोगिता यो जीत गया।" बोल्या, "भाई अच्छी बात है।" और भाई ल्याए फिर इनाम खातर सरपंच ने बुला के बोले, "चालो जी, फलाणे आदमी ने सम्मानित करो भाई, वो एक अकेला इसा माणस है जो लुगाई ते नहीं डरे।" बोले, "अच्छा?" बोले, "हाँ।" भाई उस ते पूछण लागे, बोले, "भाई इनाम तो तने मिलेगी, तेरी बने है, क्योंकि तू जीत गया, पर न्यू बता दे, तू अपनी लुगाई ते नहीं डरता बिल्कुल भी?" बोल्या, "जी इस बात का नहीं बेरा, मन्ने डरूं हूँ कि ना डरूं हूँ, मन्ने तो मेरी लुगाई कह के गई थी, उरे खड़ा हो जिए, और जिब का मैं तो उरे ही खड़ा हूँ, मैं नहीं हाल्या हूँ, और इस तै आगे मन्ने नहीं बेरा आप क्यों खड़े कर रहे हो और मैं अड़े क्यों खड़ा हूँ, मन्ने तो लुगाई कह के गई और मैं खड़ा हो गया।" तो भाई वो निकला सुपर ते भी ऊपर। भोला छोरा भाई, कति भोला ढोला था बेचारा, और खाया पी कुछ करया नहीं करता भाई, अपना खेत का काम, खेत से घर और घर से खेत में। और एक दिन भाई उसके यार दोस्त के छोरे का कुआ पूजन था और उड़े चल्या गा। उड़े चल्या गा तो भाई यार दोस्तां की देखो देख सोच्या, ये सब इतने स्वाद ले लेके पीण लाग रहे हैं, अरे मन्ने आज तक कदे जिंदगी में ये टेस्ट नहीं करके देखी, ले क्यों ना फ्री की मिल रही है, आज तो माड़ी सी टेस्ट करके देख लूं। अरे भाई छोरे ने तो कसूते दो पैग बैठा दिए, दो पैग बैठा के और पहली बार पी थी भाई, होगा चोखा सा नशा। अर भाई वो तो बिना ही रोटी खाए घर भी गया। अर घर आके नू कहा करे भाई, जिसके अंदर यो भवानी चली जावे ना, वो तो कुत्ता भी शेर बन जावे है। तो घर जाकर भाई लगाण लग गया एंटेन, "ए, खाना दो, ये करो, वो करो।" अब भाई उसकी घरआली थी थोड़ी सी पढ़ी लिखी, उसका तो भाई चढ़ गया दिमाग का गुस्सा सातवें आसमान पे। बोली, "ये नपुत्ते ढेड़, तू मूत पी रहा है? और भाई चाहे 5000 की बोतल पी के आप घरा चले जाओ, एक लुगाई का तो यही मुंह तै लिकड़ेगी, मूत पी रहा है।" बोले, "ए, मेरी सुसरी, तने मैं मूत पिया दिखूं? इंग्लिश वाली बोतल थी पूरी 1500 की, तने मूत पिया दिखूं?" और उसने भाई छो में आके उसने लगाई एंटेन, एंटेन लगाई तो उसने आया भाई गुस्सा, वो बोली तो बोले, "सामे बोले है मेरी सुसरी।" उसने भाई दो ला दिए, क्योंकि वो चीज अंदर गया पाछे तो हर इंसान शेर बन जावे है, चाहे वो कितना भी गरीब और किसा भी माणस हो, बन के शेर भाई। ला दिए दो चरचरे से। बहू थी भाई चोखी पढ़ी लिखी, उसने भाई मारा 100 नंबर पे फोन, महिला थाने में मिलाया फोन, और भाई चोंय चोंय करती आई गाड़ी। आकर बोल्या, "कड़े है वो?" बोल्या, "जी वो बैठक में सोवे है।" बैठक में देखे तो डाकी सोवे तैण आके। और भाई पहले तो मारे पिछवाड़े पे दो डंडे, और फिर बोले, "खड़ा हो।" अब भाई जब टिकते ही दो चरचरे से और मड़ा मड़ा सा नशा उतर के देखण लाग गया, न्यू देखा तो चारों ओर ने वर्दी आले ही वर्दी आले खड़े। बोल्या, "साहब, के बात होगी, क्यों मारण लाग रहे हो?" "अरे," बोले, "तने महिला आयोग का उल्लंघन करया, तने कानून के नियम तोड़े, तने सजा होगी, तने जेल होगी, चल खड़ा हो, तने लुगाई मार दी।" बोल्या, "साहब, मन्ने ना बेरो थो, मन्ने तो अपनी समझ के मारया था, मन्ने के बेरो लुगाई भी सरकारी हुया करे, आगे तो नहीं मारूंगा।" ब्याह था, ब्याह था तो जाट का आगे नहीं हुंदा, तो भाई जाट की घरआली तो चली गई पहले ही। और बोली, "देखिए भागवान, मैं आऊंगा 2 दिन पहले, इतने सारे डांगर बंध रे, खेत का काम, घर का काम, इन सब ने कौन देखेगा?" तो भाई उसने अपनी घरआली घाल दी और खुद गया भाई ब्याह तै 2 दिन पहले। गया तो भाई वो पिया करता तमाकू, तो भाई उसने थोड़ी सी तमाकू तो अपने खंडके के बांध ली कि भाई जिसके भाई जिस चीज की लत लाग जावे वो नहीं छूटा करे, फिर उसने उस चीज की तड़न लाग जावे है। तो सोचा एक आध दिन रहेगा, 2 दिन रहेगा, जब तक काम चलेगा। उसने भाई बांध ली खंडके में और भाई काढ़ के काचा धोला कुर्ता पजामा, धोती कुर्ता, और भाई चल पड़ा जाट तो। पहुंच गया भाई ससुराड़, पहुंच गया तो भाई 2 दिन पहले पहुंच गया। तो 2 दिन पहले पहुंच गया तो भाई अगल बगल के सारे आवे और सारे भाई ठावे सुट्टे। और भाई उसकी तो 2 दिन बाद तमाकू ए सपड़गी। भाई जिस दिन ब्याह था उस दिन उसकी तमाकू सपड़गी। तमाकू सपड़गी तो भैया वो जाट के तो लागे बेचैनी, मेरा मामा ल्या के तो देंदे नहीं और मेरी सारी तमाकू ने पी गए। अरे मैं के करूँ, मेरे ते तो जमा ही नहीं रुक्या जाता। और भाई खाना खाण के बाद तो उसके इसी तड़न लाग गए कि चाहिए रे तमाकू। फिर भाई वो चालण लग गया, भाई न्यू तो बात पड़े कोनी, और मैं तो जाकर अपनी तमाकू ले आऊँ अपना घर ते। अब बूढ़े भाई ब्याह का काम पूछे तो किस ते पूछे? तो भाई वो लिकड़न लग गया गेट माते, लिकड़न लग गया तो भाई उसका साला था वो फेट गया। बोल्या, "जीजा, कड़े जावे है?" बोल्या, "भाई मैं तो जाऊँ अपने घर, और मेरी तो तमाकू सपड़गी, मैं तो तमाकू ल्याऊंगा।" बोले, "ओहो जीजा, आप भी हद करो हो, 2 दिन तक तो अड़े बैठे थे और आज जब ब्याह वाला दिन आया है तो तम तमाकू ल्याण चल पड़े।" तो बोले, "एक काम करो, यो काम तो मैं थारा अड़े ही बनवा दूंगा।" बोले, "कयां बनवाओगा, बता?" बोले, "म्हारे है एक डोगा, और वो डोगा तमाकू बेचा करे।" और बोले, "नू 16 हाथ ने जाके ओले हाथ ने," और बोले, "नू चौपाड़ में उसका घर है, और चल्या जाइए।" जाट तो भाई कसूता राजी हो रहा और चल पड़ा डोगे के घर साइड। भाई 16 हाथ जाके ओले मुड़ के चौपाड़ में पहुंच गया। पहुंच गया तो भाई, तो वो डोगा ही भाई जावे अपनी ससुराड़, वो भी गाड़ के धोला कुर्ता धोती और मार के खंडके का भाई तुरला और लिकड़े। तो भाई रास्ते उसमें गेट में ही सेठ फेट हो गए। तो वो भाई जाट बोल्या, बोल्या, "भाई मन्ने तो डोगा के घर जाना है।" बोल्या, "हैं, डोगा से तन्ने भाई कौन सा काम पड़ गया?" अरे बोले, "एक काम है।" तो बोल्या, "भाई मन्ने ही बता दे तू कौन सा काम है।" और वही डोगा सी फेट गया वो, और डोगा बतावा नहीं कि मैं ही डोगा हूँ। बोल्या, "भाई के काम है?" तो धीरे सी भाई बोल्या, कान नीचे कर, उसके कान में बताण लग गया। बोल्या, "भाई मैं अड़े फलाने का रिश्तेदार आ रहा हूँ और मैं पीऊँ तमाकू और मेरे धोरे तमाकू खत्म होगी और मैंने सुनी है डोगा तमाकू बेचे है, तो मैं तो तमाकू लेण आया हूँ।" बोले, "ओहो, और डोगे वाला काम तेरा मैं ही ना कर दूँ?" बोल्या, "कर दे बेरा।" तो बोल्या, "ठीक से भाई।" तो उसने भाई पहले वो जो बनियान पहरा करते उनके भीतर एक गोज रहा करती, तो उसने भी भाई अपनी पोटली बांध रखी कि भाई ससुराड़ में जाओगा कि भाई 1 दिन लागे, 2 दिन लागे। तो भाई डोगा भी पिया करता, तो उसने भी भाई अपना कब्जा बोच रखा। कब्जा बोच रखा तो फिर भाई उसने तो भाई दे के हाथ बनियान म्ह तै अर काढ़ी तमाकू। बोले, ले, तेरे डोगे आला काम मैं ही आसान कर दूँ हूँ। तो बोले, ठीक है, कर दे। फिर मन्ने डोगे की के इसी तिसी करणी है सुसरे की, ल्या दे अड़े ने। और डोगा तो देखे मुंह ओड़ी और जाट तो ले तमाकू, या यार, यार।